जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी व्लॉग म। तो संगवारी हो, हमन अभी जात हन मंदिर, कोनार मंदिर दर्शन करे बर। तो चलो आप मन ला लेके चलथों वहाँ, वहाँ दिखाहूँ वहाँ के व्यू कैसे है। तब तक बने रहो संगवारी हो मोर वीडियो म, और मोर वीडियो के मजा लो। और आज मैं कैसे लगत हों आप मन कमेंट करके जरूर बताओ। मिलथन संगवारी हो आप मन। हमन जात हन कोनार मंदिर के लिए निकलत हन, ये दे सबके सब रेडी हो चुके हैं। ये दे हमन जात हन, चलो आप मन ला लेके चलथों वहाँ। अभी तो बस बस ढूंढत टाइम लगही थोड़ा, तो बने रहो हमर वीडियो में। और देखो आज मैं कोनार मंदिर में मोला। तो संगवारी हो, देखो ये मन सुबह सुबह नाश्ता करे ला हे सब झन। दे। सब ला बहुत भूख लगत हे, त एदे सुबह के नाश्ता। हमन अभी तक नहीं पहुँचे हन। देखो, बस वाले ह कन आत नहीं है। हमन 2 किलोमीटर चल चुके हैं, एकदम थक गए हैं सब के सब। देख सकते हो आप मन, ये मैं बैक कैमरा दिखात हूँ आप मन ला। सब झन कतना वेट करत हे, अभी तक गाड़ी वाले आत नहीं है। चलो संगवारी हो, मैं आप मन से मिलती हूँ थोड़ा देर के बाद। अभी राम जानकी मंदिर आए हैं, ये दे देखो, इतना मन्नत मांगे, सब बंधाए हैं मेरा। सब झन। अब जाबो हमन ह मंदिर दर्शन करे बर। मंदिर आए रे। सबके हालत खराब हो गई। 3 किलोमीटर चलना। चलो, मिलथों मैं आप मन ला मंदिर के अंदर। तो चलो, चलथन मंदिर के अंदर, आप मन ला लेके चलथों मैं मंदिर के अंदर। देखो, ये दे, देख सकते हो, जीजा घंटी बजात हे। ये दे, ये देख सकते हो। देख सकते हो आप। चलो, मिलथों मैं यहाँ। तो आप मन देख सकते हो, ये राम जानकी मंदिर के पीछे तरफ समुद्र के जो है व्यू, ओला देखो आप मन। चलो, चलथन हमन हा आगे। कौन सा मंदिर जाथन अभी तो ये नहीं पता मोला, बट चलो। तो देखो, मैं आप मन ला ना समुद्र के लहरा दिखात हूँ। यहाँ एती के लहरा एकदम मस्त है। चलो, मैं आप मन ला दिखात हूँ, इतना सुंदर व्यू है यहाँ के, देख सकते हो। लेकिन अभी दिखत नहीं, मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ यहाँ के लहरा ला। ये कितना अच्छा व्यू है, आप मन देख सकते हो। ये देखो, कितना सुंदर लगत है यहाँ का नजारा, देखो। देखो संगवारी हो, आप मन हा, कितना अच्छा लहरा है ओदे। पूरा भीग गे ना मन एदे, अच्छा खासा। देखो कितना मस्त लहरा है। देखो, कपड़ा पूरा भीग चुके हे एदे। कितना सुंदर नजारा है यहाँ के दे। उड़ात हे लहरा। यही में ले आते, ज्यादा तो नहीं है। डबल आथे ना, डबल लहरा देथे। हमन जात हन मंदिर, त देखो, मंदिर जाके मिलथों आप मन से। संगवारी हो, हमन आ चुके हन कोनार मंदिर। त देखो, ये दे, ये दे, सब आत हन हमन हा। चलो, आप मन ला मंदिर में मिलथों मैं हा। तब तक बने रहो हमर वीडियो में। हमन पहुंच चुके हन कोनार मंदिर। चलो, आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। हो, पहुंच चुके हन हमन कोनार मंदिर। ये दे, ये दे, सब झन। आप मन ला अंदर जाके दिखात हूँ। देखो, अंग्रेजन मन घलो हे यहाँ। देख सकते हो यहाँ के माहौल। चलो, मिलथों मैं आप मन ला मंदिर दर्शन। जात हन मंदिर। चलो, आप मन ला मंदिर के अंदर, शायद मंदिर बंद हे, बाकी बाहर के दर्शन, बाहर ला घूम सकथो, त हमन बाहर ला घूमबो, और मंदिर बंद हे। ये दे जात हे सब झन मंदिर। चलो चलथन मंदिर के अंदर। ठीक है, आप मन देख सकत हो, एदे हमन जाथन अंदर। आप मन ला दिखात हों, देखो यहाँ का नज़ारा कितना सुंदर है। चलो मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हों। तो संगवारी हो, लाइट नहीं आत हे ज़्यादा से, बैक कैमरा से एदे। चलो, तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह मंदिर के साइड के व्यू हरे। ये बहुत पुराना मंदिर हरे, शायद 200 साल हो चुके हे मंदिर ला। अब ये पीछे वाला गेट हरे ओकर, जो बंद कर दे हे अभी। तो जैसे देख सकत हो आप मन ह, चलो मैं दिखात हों आप मन ला, पूरा मंदिर के दर्शन करवात हों। अब बने रहो मोर वीडियो मा। देखो संगवारी हो, यहाँ कुछ कुछ बने हैं, बहुत ज़्यादा पुराना मंदिर। चक्र, ए मंदिर रथ, रथ के वैसी डिजाइन करे गई है, एकदम सुंदर सी। देख सकते हैं नज़ारा। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, देखो मंदिर ला, ये दे प्रवेश द्वार बोलत हे मंदिर। चलो आप मन ला लेके चलत हों आगे। अब जाबो ऊपर, जो मेन गेट हरे वहाँ, तो वहाँ का दिखात हों आप मन ला नज़ारा। चलो बने रहा हमर वीडियो में कंटिन्यू। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हैं, मेन गेट हरे यहाँ के, ये दे पूरा, ये दे सब झन। हमन अब जात हन गाड़ी के पास, घूम चुके हैं पूरा। चलो चलथन, मिलथन आप मन ला। चलथन हमन, हाँ, एकदम हालत खराब हो गई है। चलो आगे मिलथों मैं आप मन ला, बने रहो हमर वीडियो। चलो आप मन ला नवग्रह मंदिर हे ओकर दर्शन करवात हों, बैक कैमरा से दिखात हों। देख सकत हो संगवारी हो, यहाँ पूरा नवग्रह मंदिर है, नौ देवी देवता है, देख सकत हो पूरा। चलो मिलथों मैं आप मन ला कुछ देर। चलथन गाड़ी के पास, त मिलथों मैं आप मन ला गाड़ी के पास जाके। तब बने रहो हमर वीडियो में, हमर वीडियो के। देख सकते हो संगवारी हो, हमन घर के लिए निकल चुके हन, पहुँचने वाला हन रायपुर। कल नाइट में निकले हन हमन ह। आज हमन जात हन घर। मैं कल नाइट के वीडियो नहीं बना पाए हों, अब आज के बना हों। देखो हमन घर के निकल के रायपुर पहुँचने वाला भी हन, 1-2 घंटा पहुँच जाबो। त मैं वहाँ ब्लॉग शूट नहीं करे हों, सीधा मैं यहाँ पहुँचने वाला हूँ, ओकर ब्लॉग शूट करे हों। संगवारी हो, बताओ मोर ब्लॉग कैसे लगिस, कैसे बने, लाइक कमेंट कर दो, और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो।